नमस्कार, जय जोहार संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हवय। आज मैं देखाहूँ अपन पूरा दुकान के रिव्यू, कैसे हे मोर दुकान ह, का का सामान रखे, सब मैं आप मन ला बताने वाला हूँ। तो वीडियो ला लास्ट तक देखो, और वीडियो पसंद आही तो चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक जरूर करो। तो चलिए शुरू करते हैं। ये देखो संगवारी हो, मोर दुकान के बाहर के नजारा। ये दे सब सामान मन ला बाहर निकाले हव। ये देखो, ये दे सब सामान ला रोज निकाले लगथे बाहर। ये हरे मोर पहला दुकान के अंदर, जहाँ काउंटर हे उमेर के। यहाँ व्यू देखावत हव। ये देखो, चारों तरफ पूरा सामान भरा हे। किचन घरेलू सामान, पूरा सामान मोर दुकान में पूरा अवेलेबल हवे। गैस चूल्हा, मिक्सी, कुकर, इंडक्शन, फिर एक से एक प्लास्टिक आइटम, कॉर्नर रैक, हॉटपॉट हे सेलो के ब्रांडेड वाला, कटोरी, गिलास, चम्मच। ये देखो, हर प्रकार के सामान किचन के मोर दुकान में मिल जाही। ये देखो, मग वग हे, पूरा प्लास्टिक डब्बा हे। ये देखो, कुकर हे, गैस चूल्हा हे। ये देखो, चटाई वटाई, बाल्टी वाल्टी, एकदम हैवी से हैवी बाल्टी मोर दुकान में हे। ये देखो, ये सब थर्मस बॉटल वगैरह हे, ये मिक्सी जार हे, कुकर हे, सब सामान किचन के मोर दुकान में मिल जाही। ये देखो, पानी बॉटल हे, जग हे प्लास्टिक के। ये काउंटर हरे संगवारी हो मोर। ये सामने वाला रैक हे, यहाँ पूरा स्टील सामान भरा हे सब, देख सकत हो आप मन। सब छोटे छोटे सामान ल इही मेर भर के रख दे हव, ताकि आसानी से दिख जाए कस्टमर मन ला। आज सामान अच्छा से जमाबे तभे बिकही। ये मोर दुकान के दूसरा शटर हे संगवारी हो, एकर अंदर जाके आप मन ला देखाथों। ये देखो, यहाँ पूरा स्टील आइटम और कुकर वगैरह, थोड़ा बहुत प्लास्टिक आइटम हे। यहाँ कढ़ाई, बांगा, स्टील, ये सब सामान पूरा भरा हे। ये देखो, ये तरफ पूरा प्लास्टिक हे, टोकरी वोकरी सब। ये देखो, टोकरी, ये बूच ऊच हे, कुकर हे, ये तरफ भी मिक्सी हे, ये पूरा कढ़ाई वगैरह हे, गंजी हे। ये देख सकत हो, एती पूरा बांगा भरा हे, एल्युमिनियम बांगा, स्टील बांगा, ड्रम स्टील वाला, तोपना। ये देख सकत हो, बड़े बड़े बांगा ऐसे हे। ये सब पाटा हे, पीढ़ा प्लास्टिक वाला। ये साइड भी पाटा हे पूरा रे। एती कुकर हे, सेलो के यूनाइटेड कुकर, किचन के हे कुकर, ये सब ब्रांडेड आइटम हे। एती पूरा। त मोर दुकान आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो, सपोर्ट करहू, मया दुलार बनाए रखहू। आज के लिए अतका ही, मिलथन फिर अगले ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।